गुमनाम है, कोई बदनाम है कोई। अरे संतराम देवनाथ के नाती, एती आ, एती आ। कहाँ जात रहे हो रे? ये दे मैं भट्टी में जात रहेंव, मैं पीपर चढ़े ना, तेने मेर जात रहेंव गा। अरे, ओती मत जाय करो बेटा हो, ओती भूत रहिथे गो। हमर माँ बताय रहिस गो कि भूते नहीं रहय। भूत नहीं रहय? अरे बैठो, मैं बतात हूँ। बैठो, सुनो, ठीक है? आज से 20 साल पहली, ठीक है, ओकर 40 साल पहली के बात है। अइसने पितर पाख के महीना चलत रहय। हमर बड़े काका के छोटे लइका, हमर घर तो मना 2 दिन पहले नहीं आए थे, भाई, ऊपर काम बताओ। ये देख तो, देख तो, देख तो। वो मंडल घर में सगा हे, तइसे लगत हे। हाँ, ओकर कका के टुरा ताय मनोज। आज खाऊ खजाना के जुगाड़ होगे हमर मन के। चलथन का? चल, खा दबा के। चल, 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 चल। का हे भैया, अउ नवापारा वाले गौटिया, के बजे पहुंचे? जय राम, जय राम। आओ, बैठो, बैठो। एक मंझनिया का ना हुआ, बच्चे खा पी के बैठे हाँ, तइसने तो बना। ये तो खा पी डरिस जी। चल भैया, चलथन यार। चल ठीक है, जा। अरे, अतना का हड़बड़ी तुमन ला? बैठो ना, चाय पी के जाहू, चाय बनत हे। पी लो यार, बैठो, बैठो, आओ, आओ, बैठो, बैठो, आओ। आओ, बड़ दिन में भेंट होवत गा। हाँ। सब बने बने? सब बने बने। सुनाओ फिर, सगा डारा को अलग बताओ। कोन जनी, जब भी हमर घर में सगा आथे, ये हदरहा मन ला कइसे पता चल जाथे? चाय लाबे तो जी पनीन। अउ सुना भाई, सब बने बने? धान पान, लोग लइका मन कइसे सब? लोग लइका मन तो सब बने बने हे, लेकिन ये दे धान पान ला देखत हस ना, तो अइसे लगत कि इहू दरी दुकाले पड़ जथे, अइसे भाई हमरो कोती। हाँ, सही कहत हस। जब पानी ल गिरना रहिथे त गिरय नहीं, अउ नहीं गिरना रहय त मनमाड़े गिरत। हलाकान कर दे। अउ मनोज भाई, तुंहर का काम बूता चलत हे, हैं? भाई, कि का बताबे भैया, जइसन तुंहर हाल तइसन हमर मन के हाल हे। खेती बाड़ी के काम ला कर लेथन, तहान भाई के ठलहा बइठे रथन भैया। हाँ। अउ तुमन कहाँ जाथव भैया, ये झोला झंगरी धर के गो? या। या। हाँ। तोर चक्कर में तो हम भुला गेन जी। वो अब काली बर हमर घर में निमंत्रण दे बर जाना हे पंडित जी ला। अब आजो नहीं जा सकन। काबर? तो काबर नहीं जा सकत हव? अरे, वो का हे, पितर पाख चलत हे, अउ गांव जाए के रद्दा म ना पीपर के रुख हे। भूत परेत मन आथे तरी में, अउ अवइया जवइया मन धर लेथे, टोंटा चपक देथे, अउ एक तो अइसे मुंधियार होने वाला हे, जाएच नहीं सकन। तुमन का ये जमाना में भैया भूत परेत उरेत ला मानथव जी, गोठ ला सब अइसना, हैं? तहीं बता भैया। कइसे डरवाथस या? तैं अइसना कइसे अलकरहा टाइप डराथस जी? अरे भाई, तो जो पेड़ मन के नाम सुनथंव ना, वो पीपर रुख के, वो खुद इसने भूत धर लेथे। यार, तहूँ मानथस भैया सब चीज ले? कइसे नहीं मानबे भाई? माँ कसम, वो बुआ के लइका ल धर ले रहिस अभी। अरे मैं सब चीज ला नहीं मानंव भैया, इसने होबे नहीं करे सब चीज ह। अच्छा, तो तैं हमर बात ल नहीं पतियावत हस? एक काम कर, आज रात कन ना पीपर रुख तरी चल देबे, तोला भूत मन मिलही नहीं, तब पतियाबे हमर मन के बात करते हैं। ठीक हे ना, अइसे बात हे तो एक काम करथन, आज रात के रुकथन, तहान फिर देख के आथन, तुमन काय काय कहत हो तेला। वाह, हमर मन संग काबर? अउ हमन काबर जाबो तोर संग? हमन ला पता हे, पीपर तरी भूत रहिथे, अउ कोनो भी ल धर लेथे। त लेन ठीक हे सूर्या भाई, वइसना हे, मैं अकेला चल दूं, कोई दिक्कत नहीं मोला। भाई मोर बात मान यार, मत जा। सही, ओमन सही कहत हे, कहूँ हमर भूत रहिथे। नहीं मंडल भैया, अब बात हे ना, इज्जत के बात हो गे हे। अब मैं जाहूँ मतलब जाहूँच। चल, अब तैं जाहूँच कहत हस, त एक काम कर, आज रात में जोन भात पसई जस टूरे हे, तेला अंतिम बार खा ले, ओकर बाद चल देबे। हाँ ना, ठीक बन जही। हमू मन खाते। खा के जाबो। वाह, तुमन काबर? खाते न मगर। हैं? चल खाहू त खा ला, डोरका सगित बने हे। सगा पहुना आए हे, कुकरी रांधना चाहिए मस्त खट्टा में। तो हम खाते नहीं। मजा आ गई। बने होइस, अड़हा पाख चलत हे, नहीं तो दूनों झन तो मोर लंबा खर्चा बना देतिस। ले ना, कइसे करबो? अब भाग्य में डोरका सब्जी लिखा हे, त उही ला खाए ल लागही। का कर सकथन? खाहू त खावव, नहीं त जावव अपन घर ले खा के आवव। तहन मिलथन 12 बजे। चल भाई, ते कल हमर घर चलथन, खेड़हा सब्जी बने अमटहा में दबाथन, चल। हाँ। एक काम करो, हमू मन खा के आवत हन, तुहू मन खा पी के 12 बजे मिलबो सब झन। चलो, ठीक है? ठीक है, 12 बजे आथन। हाँ, हाँ। चलो। आबे भाई। हाँ, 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 बिल्कुल आबो गा। अहो जी पनीन, भात साग रंधा गे का वो? मत जा यार, मत जा भाई। अरे, तू चिंता का करथस? ये हाँ। आगे गाँव में सूर्या, हाँ। हाँ। अउ कइसे, तैयार हस भाई मनोज? हाँ भाई, मैं तैयार हूँ। अरे देख, खूंटा घलोक साथ में धर के लाए हूँ, ताकि मैं एला वही रुख, तुम्हार ये पिकरी रुख में घलोक गाड़ के आया हूँ, अउ तुमन ला ताकि विश्वास होय कि हाँ, ये गे रिहिस कहिके। मोर बात मान भाई मनोज, मत जा। इज्जत के कोई सवाल नहीं भाई, गांव भर के आदमी, समझे? वाह, ते हमर मनोज भैया डरपोक अउ कमजोर समझत हस का? ओ मेर जाही, भूत करा हाथ मिलाही, खूंटा गाड़ के आही ओ मेर ले। जान हे त जहान हे भाई मनोज, मोर बात मान ले यार, मत जा गो। सुन ना बड़े भैया, तै चिंता मत कर। अउ सुनो भाई, तुहू मन एक खूंटा ल ना, वो पिकरी तरी मैं गाड़ के आवत हूँ, सुने, अउ तुमन इही में रहो। मोर बात पतिया ले भाई। अरे तै चुप भैया, मैं आत हूँ। जान हे जहान हे रे भाई, का इज्जत देखथस तहूँ। का होगे भाई? मनोज भाई, का होगे? मनोज भाई, का होगे? का होगे? तुम सही के भैया, वो कोती भूत हे दादा, वो कोती भूत हे भाई। अब कइसे भाई मनोज, गाड़ आएस खूंटा, हैं? अउ तोर धोती कहाँ गे कका? खूंटा गाड़ा भाई, लेकिन उही मैं ओमेर अइसे निकले हंव, मोर धोती ल कोन धर लिस दादा। अउ ओकर बाद ना कइसे करके मैं अपन जान ला बचा दिया, भागत आएंव तेला मैं जानहूँ। ओ मेर वाकई में भूत हे दादा। बाँच गे बेटा, पितर पाख चलत हे, अच्छा अच्छा आदमी निपट जथे। जात रहिते 12 के भाव में। मैं तो कहत रहेंव, तभो ले ते मोर बात नहीं मानेस। अब चल आ गे, त चल सुतथन, रात पहाथन, हाँ भैया। फिर देखबो बिहनिया, ठीक है? जान बचिस त लाखों पाइस, चल घर जाबो, चल। हाँ, हाँ। अरे, ओती कहाँ जाथस मनोज? घर एती बेटा, चल एती, एती, चल। हाँ, चल। चलो भाई, चलो घर सुतबो। तहान बाबा, का होइस? तहान का जी, दूसरइया हमन अपन अपन घर आ गेन। दूसरइया दिन मनोज अपन गांव चल दिस। वो दिन ला देख ले, आज ला देख ले, मनोज कभी हमर गांव नहीं आइस, ठीक है? वो हमू मन कभू आज तक वो रुख तरी नहीं गे हन। त तहू मन बेटा हो, ओती मत जाहू, ठीक है? अपन अपन घर में खेलहू, समझे हो? हाँ, चला जावा बेटा, घर में खेलहू। हाँ, मंझनिया मंझनिया मत खेलहू। हाँ। देखत हस हमर बाबा के बुता ला, फेंकई नहीं बनत हे। ओकर तो फेंकई चलते रहिथे, कभू नहीं सिरावय। हाँ। ओ तुम्हर घर बाबा बतावत नहीं रहिसे, खूंटा ल गाड़त गाड़त धोती ल फंसा डरे रहिसे, तेने ल अइसे खींचे, त खिंचावत नहीं रहिसे, तेने ल भूत भूत कहिके कहा, गांव भर में उसने फैला डरे भूत भूत कहिके। वो जानता बे, बताए रहिसे, जानता, जानता। हाँ। चल, ओला फेंकन दे। फेंकन दे, हमला चल। का करना? चल, चल, चल।